देखूं, उठी सै अक ना उठी सै, मन्ने तो लागती ना उठी, आपां बात बणावै था। अर बेबे, यो छोरा घणा डरै सै, अपने भाई नै बुलाऊंगी अर वो समझावैगा। उसके कहे तै के मैं समझ गया, समझ गया, ना तो जीजी जम्मा बहू के पैड़ां चाल्लै सै, उन्नै नी सुत्ती नै ठांता ना के मैं बैठी नै कहंता। सूरज, अरे। हाँ माँ। तू ए बड़ जा रसोई में। ए बेटा बावले। चाह बणाऊंदा। मर्द माणस रसोई में बड़ै ना आधी बरकत होया करै। अर बहू है लक्ष्मी, वा करै ना तो म्हारे घर में अलग बरकत होगी बावले बेटा। वा लैटरिन में जा रही है माँ। चोखा, चोखा बेटा। तू है, कर लिए साग सब्जी, रोटी टुक्का भी। देखो, संभालो, संभालो दा। उसनै मत ना आधी भी कहिए, वा फेर तेरा सिर फोड़ेगी ना, जब तू रोवेगा। ठीक है, ठीक। इब तो तू मन्नै कह दे है, ए माँ कोई बात ना, ए माँ कोई बात ना। बेटा, मैं तेरे हक की कहूँ सूं, तेरा ना दिमाग में आवै कती भी, कर ले, मन्नै के सै। अरे एक बात बताऊं, अरे। हाँ। कह दिए उसनै, आज सफाई कर लेगी, तेरा मामा आवैगा। ठीक है, बता दूंगा। हाँ, ये चाय पाणी पी के अर बढ़िया तरियां सारे घर की सफाई कर लेगी। ठीक है। न्यू पड़्या रह बागड़ा के तरियां जुनवाड़ै, कोई भी ना रहता बेटा। फिर करवा लिया कर माँ, दाब दे ले। मेरे कहे तै कत्ती भी ना करै, न्यू लखावै झोटे के ढाळा। मैं तो इसी लागूं जणू दुश्मन नै। इनका करवा लिया कर, मैं तो करवाए ल्यूं कर की लागती होता है। आप के करो रसोई में, नहीं आई? या गैस क्यूकर बंद होगी रे माँ? आई थी, फिर उल्टी लौट गई, उठते बनाई नहीं है चाह। चाह बनाने लाग रही सै। बेरा ना गैस बंद होगी थी, खत्म तो ना हो गया ना, वो बंद होगी। वो न्यू कहूं था, हाँ। मामा आवेंगे, ठीक है, अर माँ न्यू कह थी अक साफ सफाई कर लेगी बढ़िया तरीका। मामा आवैगा? हाँ, मामा आवैगा। फिर मामा आवैगा तो साफ सफाई मैं रोज करती नहीं, साफ सफाई ए राखूं, भूंडा हरकत राखूं। अरे रख रहे तो है, पर फिर भी थोड़ा बढ़िया तरिया सारी चौखट जंगले रो रूड़े के सारे का कपड़ा मार दिए, जाली जुड़ी आप का, हैं? जाके देख ले कि एक सब किमे चमका रख्या है, ठीक है? ठीक है बाबा, सब किमे चमका रख्या है, छो में मत होवे, ठीक है? छो में के, सवेरे सवेरे दिमाग खराब कर रहा है। और माँ की तो बताऊं कितनी ए सेवा कर ली, सेवा में कोई कमी नहीं छोड़ रखी, फिर भी उसके तैने कितनी उसकी इज्जत कर ली, उसकै हजम नहीं होती। घणी छो में ना रहा करते, सब कुछ हजम होवे है माँ कै, ठीक है? ले संभाल ले चाह नै तू, अर दे दिए माँ तै, हैं? दे दूंगी वो तो मैं। हाँ। और तेरी कॉफी बनानी थी। ना, इब तो चाय पी लूंगी, क्यों दुखी हो हो? माँ तन्नै कॉफी कम लाग गया अगर मन्नै फिर चाय चढ़ा दी। कोई बात नहीं, इब तो मैं चाय पी लूंगी। ठीक। ले घाल दूं, मामा आवेगा, बता सफाई तो मैं रखूं ही ना हूँ, पर माँ की तो कहे बिना, उसकी तो बाण सै, कहे बिना रवे ही ना। देख कितना मैल चढ़ रहा है भैंस के भी और बड़की के भी, हैं? कति नुहा दे जाएगी, छाननी है इतनी। हाथ फेर देंगे ऊपर पंदर में। ओहो, हाथ फेरे तो क्या होगा? वो बहू ने कह देना, नवा देगी। बहू नवाओगी? हैं? क्यों? जब तेरी दूध ना पीती बहू। दूध पियोगी तू, हैं? बहू दूध पियो है, पर तू, तेरा छाननी क्या करेंगे हमें? ओहो, चाले पाड़ दिए। यो ढूंढू ये ना आड़े ताही 4-4 बजे उठ के छोड़ एक बात बता। ठीक है, ये पत पाछा छडांग राख्या कती वे दो खोला। हैं, ये भी मैं करे जाऊं। लोग उस बहू ने छोरे का तो क्या मैं करवाए दिया, पर तू भी उके पेड़ा हो गया, तू भी, तन्ने भी वही अच्छी लागे से, हैं? सारा काम बहू करेगी के, हैं? तू भी कर लिया करे, हांडे कोले दुकानती लोगां के। मैं बताऊं, तू खासर लेकर जा से। खासर लेकर जा से। जा तो तने न्यू ना बेरवा से किसी। ठीक है, कोई ढाल माथा तोड़ी नहीं खोलती वा। मेरे धोरे की ढाल लिकड़ेगी, जणू इका दुश्मन सोला कर लेगी। और सुणे। फिर भी तू उसने अच्छी बतावै है। अरे बालक पर राजी राजी बोल के काम करवाया करें। तू खाऊ पाड़ी रहती उस गेल्या। मतलब मुंह तो बोलती है कोई ना, चाहे वा करो और चाहे ना करो, मैं भी ना करती, पड़्या रहे है। चोखा। ठीक है। मैं ना ठाऊँ तेरे के ढाल, एक ठेका सारी उम्र। मैं तेरे दिन ठा लिया। टोटा सै जमीन का, सर नफा सै जमीन का है। मन्नै बतेरी देही तुड़ा ली। फिर ये मौज लेण के दिन आ रहे हैं। अच्छा। मौज तै खाएंगी और सुथरी ओढ़। अरे किते आश्रम में पहुंच जा तू, उड़े बैठ जा। क्यों? मेरा ही घर में कोई हिस्सा कोन्या? हिस्सा सै पर काम करया करे। देखो ना बाबू बेटियां ने तो के घोल प्या दिया। हैं? कती जणू वा तेरे भीतर बोला है। उसने तो बोलण की जरूरत है कोन्या, नहीं उनका छोरा मेरे ले ले, नहीं उनका तू ले ले है। मेरा तो घर में कोई सै ही कोन्या, पर मैं थारे तै डरती कोन्या, ना छोरे तै डरती, ना तेरे तै डरती, और अपना मन मान्या खांगी, मन मान्या का जुकर रहूंगी। जुकर करे ने, न्यू कर लिए। हाँ। म्हारे घणी धौंस जमाण की जरूरत नहीं है। बता। तू ये मेरे पंजे उखड़ाओगा तो फिर बालक तो उखड़ावेंगे। शरमा ले, बुढ़ापे में साथ देगा, अच्छा कुहाओगा। और न्यारे न्यारे पाटांगे ना, तो बालक स्वाद लेंगे, बेहुदा हो जाएगा। तो अपनी खुल के बता दे ने, तू के चाहो तू? मैं न्यू चाहूँ, बहू करे काम। अच्छा। मेरे मौज लेण के दिन सै, मौज तै रहूंगी, जी करा जड़े बैठूंगी, जी करा जड़े जाऊंगी। राम का नाम लेण के दिन सै मेरे, ये मैं शांति में रहना चाहूँ। मेरे तै बोलो मना, मेरा दिमाग खराब ना कर। अच्छी भली बात ही घूम के आई थी, हम तो दिमाग खराब कर दिया। अरे छोरे ने समझा, अके भाई बहू ने के काम करया करेगी, मैं कितना ही करूंगी। मैं समझाती है कोन्या तू। समझाती है कोन्या। चोखा, जो घर का नाश बेड़ा आया करे, न्यू आया करे, जुकर तू करे है, तने बेरा लाग। ए बेबे, भूखे जाएंगे या पड़ी खाट में, और भूख लागेगी जब पो के खा लूंगी, चा दूध ने जी करेगा जब चा दूध बना लूंगी। ये मैं कलाकंद तो डरूं सूं। हे भगवान, देख क्यूकर सारा कुणबा मेरे पीछे लाग लिया। वो न कोई भी ना कहता, कोई सा भी। इन तो मैं दुश्मन सूं। मन्नै तो जणू कदे किमे करया ए कोन्या। अरे भगवान। ए, सुदेश। ए भाई। हाँ, राम राम बेबे। अरे राम राम भाई, राम राम। ठीक सै ना? अरे, इसे भाई सब क्यों भाई? फोन करते आए कदी। आयो रे, तू एक तो सही, तेरे याद करे तो ना आऊंगा, फायदा के है, हैं? ए, जब ले, उम्मीद सै, मिठाई सै। भाई यार, आज भतीजा था ना, वो न्यू राज हो सा भाई। सही कहे बेबे। ठीक सै, पर किसे का भाई बढ़िया हो तो तेरे कैसा हो ना, अर तबान राज करे सै। ना, ठीक सै, न्यू बता। बूढ़ बुढ़ापे में भी थोड़ी बहुत टेंशन हुई, जब मैं बुलाया सै तुमने। हाँ। अर तुमने न्यू दिखा था, मेरा भाई मेरे पे मरा जीवे है। अबे, तेरे तो फालतू के है मेरे धोरे? मन है ना माँ भाई। सै जब तू सै और भाण सै जब तू सै। हाँ, ये गति। देख ले भाई, लेके कोनी जावे, रुक्का मार लिया, भीतर बड़ी रहगी। घणी लपना सै भाई, और के बताऊं तने, छोरा भी ये के सुणे सै। अच्छा। अरे, तेरा जीजा भी मेरे पर टाडेगा। अरे, एक आधा रसोई का गोबर कूड़ा कर ले है बहू। के घटे सै भाई, मन्ने भी किरा टाइम सै। आ, न्यू तो सही बेबे। मन्ने सै तेरे जीजा ने तो कम तै कम मेरी मेर में रहना चाहिए। सही कह, स्याणी बात कर रहा है। हैं? नमस्ते मामा। नमस्ते बेबे, नमस्ते। ठीक है, ठीक। आ रही माँ। ए, ले, ले जाइए। मामा, तो ये दूध ल्याऊं कि चाय ल्याऊं? अरे, दूध बनवा दियो। तू तो चा पीता ना भाई कदे। ए, ठीक सै, जो प्याओगी ना, वही पी लूंगा मैं। ठीक सै? ए, दूध कर दे। ठीक सै। और घणी चीनी मत गेरिए। ठीक है। यो तो चाला पाटेगा, बहू तो देखिए संस्कारी लागे है, पर या बेबे जान की अटक रही, उड़े बेइज्जती है राड़े भी, क्यों न के मैं सोचना ही पड़ेगा। अरे, आयो, बड़बड़ करन लाग गया। ए, कुछ ना, तने बेरा सै मैं इसा ए सूं, रमलू सा। बेरा ना भाई, कि मैं अब बाप ना बंडा सै। और खेती बाड़ी बता दे तू। भाभी तो तना बता दी मेरी बात, अब फोन पर न्यू न्यू कह थी सुदेश। ए, उसने बता दियो ना, मेरे कुर्ते तार ले, लकमा आया सूं। तन्ने बेरा सै वा कितनी चाली सै। न्यू तो मन्ने बेरा सै, सारी उम्र भी भेद ना दिया तन्ने क्याहें का भी। लुगाई तै घणा भेद ना दिया करें, ठीक है? लाखां में एक सै भाई। अरे एक बात बताऊं मैं तन्ने, तन्ने न्यू बेरा है, माणस चाले, उसकी ढंगा तै बता दियो किसी जगह। बे तेरी बहू भागवान है। मैं न्यू कहूँ, इसने तू खुश रखेगी ना, अर तै बे मैं न्यू कहूँ, तेरा बस न्यू ला ले, लॉटरी लिकड़ आओगी धन की। इतना फायदा, लक्ष्मी है किसे किस्म की। मन्ने तो इब या आई, जब जाण पाटगी। अरे, जब मेरी भाभी आई ना, जिब भी तन्ने न्यू कही थी माँ तै, अर भाई भाग्यवान लिकड़ी, देखी मेरी भाभी के आए पाछे तू लाग गया। सही बात है। अर भाई, तेरे पर जो खतरा था, बता राख्या था, अक एक साल के भीतर खतरा है। हाँ, वो तो वो टळ्या भाई तेरा। टळ्या, पर बेबे, वो तो भागवान है, पर उनकी जीभ चोंच तै कोन डटती। ए मेरे, हैं? तेरे मुंह में घी शक्कर। ना बे, मैं तो देख ले, चाल तै न्यू बता दूं, अक यो किस चाल पे चाल रहा है। भाई, ठीक है, ढंगा ने पिछाण दूं मैं। कहता सै तू, पर निकम्मी इतनी सै, कड़वी लखावै सै। सुण, जब तू बढ़िया तरिया रहेगी ना, या तै न्यू ला ले, तेरे को देवी आगी लक्ष्मी। इसने तू राजी राख बेबे। अच्छा। मैं न्यू कहूँ तेरे घर में इतनी सुख शांति, इतना धन, तू तो दर दर बोलेगी बाणे। ले भाई, एक का साथ राख लूंगी ना। मेरा तो भाई सच बताऊं, बहू की ओर तै कति मन उतर लिया था। ना, ना। मेरा तो जी ना लगा था, जब तो मन बुला था, बका मैं भाई गेल्या जाऊंगी, एक दो महीना सुख का टूक खा के आऊंगी। आड़े भाई मन टेंशन रह सै। सुन बेबे, चालण ना तो जा तू इब चाल मेरी गेल्या, मैं के नाटू सूं। पर वा बात सै, तेरे घर में जब लक्ष्मी निवास कर रही, अर तो तू मेरे के करेगी? अबे मैं नाटता ना, मेरी गेल्या चाहिए चाल। मन्ने तू ठा रहा ना। वाही बात सै भाई। आए तो रहे तो सदा की आड़े। वैसे। और लक्ष्मी है, तो भाई, इन्हें कितनी खुश रखूंगी। मैं न्यू कहूँ, जो या कह वोए, जो कहे या वोए, या खुश रहेगी ना। और तब तू न्यू कहेगी, भाई, तू के कह के गया था? अरे, एक बात बता तू। हाँ, सुना। तन के गुण दिख्या, के देख्या तने का भाई, इसा तावळा तने पढ़ लिया? बस भाई, बेबे, मन्ने या पढ़ लिया, तन न्यू बेरा है, को खानदानी है, म्हारे में ये खून है, बाबू भी बता दिया करता, हैं? हाँ, अब या भाई तो न्यू सब है। बताऊं रे। अर तबे वही बाबू की सार भगवान ने के हम दे रख्या है यो। चोखा भाई, हैं? ये की आत्मा नहीं दुखाऊंगी, अर तो मैं नहीं चालती भाई, मैं तो ये का कलेश मान ली थी। ना बे, मेरे लखे चाल तो चाल, के भला गाड़ी ना छाज बारया है। ना बीरा। हैं? अरे ले, क्या मैं बड़गी? ए, बनवा दी दूध। हाँ, बनवा लिया। और राजी राजी रहा करो दोनों सासू बहू। देख न बेबे, ईब तो इतनी बढ़िया गाड़ी दौड़ाती ले रही थी, हैं? इतने दुखा तै बालक पाले हैं, इतना टोटा देख्या है, अर ईब सब क्या है कि मौज होगी, अर बहू तै या नफरत करे है। ईब इसने गेले ले गया, घरा बेइज्जती, अर आड़े बेबे का घर बिगड़े, आड़े भी मुंह जुड़ेंगे उड़े भी। इसी गलती भाई क्यों करेगा बाणे? वा बात सै, थोड़ा हा दिमाग लगा ले। वो लगा दिया, ईब है ना, या भाज भाज के काम करेगी और बहू ने कति राजी राखेगी। और काम तो बैरण पहलम भी करया करती, या तो छुट्टी का काम करे है। ले वे घर में सुख शांति रहे, मेरे तो वाही शांति है। ए लिया, ले फिर वार हो सै। ले भाई, सीळा करण मंड ली थी। अच्छे, फिर तो न्यू बेरा था मैं सीळा पिया करूं। ले फिर चलूं मैं, ठीक सै। अरे, डटी, अरे यार। काट ले जाइए, सारा बताएंगे भाण भाई। ले, वा बेशक जीभ की घणी ऊत सै, उसने तेरी माँ न्यारी पहुंचा रखी सै। ले। ओहो। वो दिल की तो साफ सै वो, ले ये मेरी तरफ तै। ए भाई, मेरा ना। अरे ये बहू के ना भाई, ना। एक मेरा, एक बहू का। ये कोई ना, राजी रहेगी, न्यू कहेगी मामा दे गया था, याद तक करेगी। चोखा भाई। ठीक सै। मेरा ना इतने खुले दिल का सै। जब तो भाई तू तो चढ़ गया। ए बे, चढ़ानिया तो यो है, पर अपनी आत्मा साफ होनी चाहिए। भाई, भाण की जब आत्मा आशीष दे दे, तो भाई तो चढ़दा सै। ना, ठीक सै बे, ठीक सै बे, मैं चालूं। अच्छा भाई, राम राम। ए, पछता अरे, राजी खुशी दे दिए रे, भाभी ने कह दिए, कोन्या आई, अरे, काम निकल आया के मैं। ए, सीधा देण आऊंगा ना, जो बैठाए ले जाऊंगा। वा भी घणा कलेश राखै, कद आओगी, कद आओगी। ठीक है। अरे के बैठा बोल्या बतळा, तू तो इसा ए आया, इसा ए ना, ए, वो चोखा भाई। जोगिंदर का फोन आ रहा है, न्यू बोल्या तगाजे तै आ जा। माँ भाई, 1 घंटा बुलाया मैं बेबे का। चोखा भाई। ठीक सै। अच्छा भाई, राम राम। राम राम बे, सुख शांति तै रहियो। हाँ, ए बेबे, वा ए बात सै, मेरे भाई की कही ओड़ आज ताईं एक भी बात खाली नहीं गई। अर मैं तै भी इसनै कती लक्ष्मी मानूंगी, जमा जरा पांत रहेगी, वो ते हथेली धरूंगी। या खुश रहेगी तो मेरे तै कती जमा लॉटरी भी लिकड़ी रहेगी। मेरे तो आज आँख खुल गई बेबे, बहू की ओड़ तो कती आत्मा साफ होगी। अर ले काम करती के माड़ी हो सूं, अर लॉटरी सै मशीन ला दी, लत्ते धो ल्यूं। हे भगवान, ले भाई, और ना साफ कर दे, हैं? अरे सूरज। हाँ माँ। ए बेटा, यार कुछ तो मैं कर लूंगी। तू कर लेगी? हाँ। क्या थी माँ, मैं बैग की गोज में 10,000 रुपये धरे सैं, किमे ल्यांती हो, बूझ ले। कौन ल्यांती हो, के ल्यांती हो, 10,000 का करेंगे के? अरे जूती, निदान बाळक नै बेटा सौ चीज चाह्या करें। अरे सारी हाण फांसी दे के नहीं राख्या करते। वा ए बात सै बेटा, निदान बाळक का खाण पीण नै बाहर का जी करया, फांसी दे के ना राख्या करते। चटपटा खाण नै, घूमण नै, सबका जी करे बेटा। अर वाह वाह, मेरे नै भतेरा दुख देख्या, भतेरा टोटा देख्या। इब मैं ज्योति नै खुश देखणा चाहूँ। अच्छा, आज यो सूरज न्यू क्यूकर लिकड़ रहा माँ? हैं? ए बेटा बावळा, सूरज तो पूर्व की ओर तै लिकड़ रहा सै, और किंघा तै नहीं लिकड़ता सूरज, सूरज तो ना, बेटा। आज तो उल्टी दिशा तै लिकड़ रहा, मन्नै लग गया माँ के मैं बहुत। अरे मैं तेरी मानू तबीयत ठीक सै माँ? हैं? तबीयत तो मेरे के होता मेरे क्यों हो रहा? गाभरू। के होता है बाप, तू न्यू क्यों डर रहा सै? मैं छो में नहीं करती। बात करे है। छो में नहीं करती, उल्टी नहीं करती, मैं कती ठीक सूं। अर मैं न्यू सोचूं, मेरे बाळक घूम फिर के आवें अर हंसू हंसू रहवें। भतेरी कहाँ का राख ली। आज न्यू क्यूकर दिमाग में आ गई माँ तेरी या बात है? फिर तू न्यू बता, घुमा के ले आओगा कि नहीं? घुमा ले आऊंगा, हम तो चले जाएंगे घूमण, वा तो कहे जा सारी हाण, मैं तो तेरे मारे ना जाऊं था। हाँ, मैं जाणू हूँ, भला तितर जाण तितर की, मैं जाणू इन बाळकां के भीतर की। ठीक सै बेटा, मैं बांधना नहीं चाहती, अपनी बेटी के तरियां न्यू खुश देखना चाहूँ सूं। और उसनै न्यू कह दे, यार तेरी सासू ना है, मेरी माँ तेरी भी माँ है। चल ठीक है माँ, घुमा ल्याऊंगा मैं। ठीक सै, यो न्यार मैं कर लूंगी। माँ, मैं लत्ते बदल करके जाऊंगा मैं। अरे वार हो जाएगी। कुछ ना लागता। आण दे, सामर, सामर दे। ये सब साफ कर दूं तो। आज तो माँ का बेरा ना क्यूकर के मन में मामा की उसते के मामा समझा के गया है, हैं? चलो भाई, क्यूकर दिमाग में आई बात है, घर बस जाएगा एक तो फिर। हाँ, ये डांगरां नै कती ए खिंडा दी। अरे सुदेश। हाँ। ये क्या करी है, क्या बढ रही है तू? ए बेबे, ई पराळ नै खिंडा दे सैं डांगर, और ट्रैक्टर आण हो रहा सै, कटवावांगे। हाय, फिर बहू नै भी लिया कर, वा के करै है घरां बैठी बैठी बेबे। ए बेबे, थारे जिस्यां नै सै ना, आन ते म्हारे सींग बढ़वा दिए थे। आए, एक बात बता, इस सारे का बहू क्यूकर कर ले? क्यों घरां मंड रही है बहू भी। अपनी गेल लिया वा करके सासू बहू, अरे बात जाओ करके ना काम है। एक आदमी का सारा जमाना होता, ठीक सै, सारे आदमी थोड़ा थोड़ा करे ना। अरे बेबे, वा ए बात सै, मैं करूँ चाहे बहू करो, थारे जिस्यां नै के मतलब है? बे, तेरे तो बहू इसी आई, अक तू तो घूमण आ करती, घूमण भी ना आती कती भी। ए बेबे, घुमाई मैं बताऊं, जब घर का काम कर ले, घुमाई की जरूरत भी कोन्या। घणी तो बेबे। ए राम राम, राम राम। बे चला रही सै जीजी। ए बेबे, यार मैं तो चली रहे थे। आ जा रे, बैठांगे। आई। बैठ जा रे। ट्रैक्टर आला आवेगा। कदे के आग लग गया सै? ट्रैक्टर आला के सिर पर चढ़ के बोलेगा? ले बैठ जाए तू भी। आ जा। हाँ, ए सुदेश। सुणा बेबे। अच्छी घूमण चाल्या करती बैरण, छोरे का ब्याह करे पाछे, अरे फिर तन्ने बंद कर दिया। के मैं कहा सुणी होगी, पां जवाब देगे। ए बेबे, पां जवाब देगे ना कती। मेरे तो दूणे चालण लाग गए। आ, इसा के हो गया बेबे? पोता ना और ना, इसे क्यां में पा चालण लाग्या कि बहू घणी सेवा लागी पाणी करणे। जमा सेवा पाणी में काची नी जीजी। हाँ। सच्ची बताऊं सूं, अपणे व्यवहार तै मन्नै बहू कती, मतलब, मन तै तार ली थी। हाँ। अर जीजी, वाए बात सै, बड्डा आदमी व्यवहार बढ़िया करेगा ना, बालक आप बढ़िया इज्जत देवेगा। ओए बैरण पाछे। अपणी इज्जत अपणे हाथ में सै, बेबे। वाए बात सै, नाम तो मैं लेती ना। हाँ। पर एक आधी लुगाई नै इसा वो बाड़ जा था मेरे में। हाँ। अक जीजी बहू नै आंते ले, छोरी नै उठती ले। हाँ। बेबे, मैं तो बहू की गैल्यां न्यू राखण लागी थी। ये बात तो काम करण की बहू के उम्र सै, मेरी कोन्या। अर जीजी वाए बात सै, स्याणी क्यूकर स्याणी सै, दोनों सासू बुआ का इसा मन मिल गया जिंदगी में, वा मेरे तै बोलै नहीं यार, मैं उतना नहीं बोलूं है। अरे बेबे, मेरी बहू हाथां में तै काम खोसै, मन्नै काम का हाथ नहीं लाड़े, इतनी प्यारी री न्यू सारी हाण बेटी की तरह धोरै बैठे। आए, आप अपनी कहे जा, दूसरे की भी सुन लिया कर। या ना सुणै कती भी किसे की। बेबे, नहीं सुणूं मैं किसे की। ए बड्डे स्याणे नै ठीक कही है, बहू नै आंती नै ले रे, अर बेटी नै बैठती नै ले, ठीक है। अर एक बात बता, पाछे ही तो तू न्यू रोया करती, आए मेरी तो काम ना करती, न्यू ना करती, मैं तो हाथ नहीं लाऊं, मैं तो आग ला दूं और मैं तो धुम्मा ठा दूं। अर छोरा बहू का हो रहा सै, अर बहू का गुलाम हो रहा सै, मेरा तो हिसाब है गया। आज के बे माखी छींकगी। बेबे, न्यू माखी छींकगी, सुन ले बात। हैं? ओ तम भी यो व्यवहार करियो बहुआं गैल्यां। मैं भीतर तै आग फेंकूंगी तो बहू के मेरे तै प्रसाद देगी? आए, जब तेरा ये जिस नजर तै मैं लखाऊंगी, उस बहू लखावेगी। थोड़े दिन पहले या अक्ल की जा रही थी, या स्यानपत की जा रही थी, बेबे, जब कती न्यू धंधकती हांड्या करती तू, और सब तै बत्ती मेरे आगे आया करती, मेरे आगे रोया करती। वाए बात सै के सारी बताई जाया करें, ठीक है। मेरा भाई आया था। हैं? अर जीजी इसी समझ दे गया, मैं न्यू कहूँ सूं, मेरे तो पाणी पड़ता आ गया, अर वे म्हारे घर में सुख शांति आ गई, कति स्वर्ग आ रहा है। इसी के जादू की पुड़ी है दे गया तेरा भाई, मन्ने भी दवा दे ना, मेरी बहू तो उठते न्यू कहेगी गोबर गेरा और छह डांगर लचर पचर होकर तो मैं ऊं जाऊं गोड्डे तक कंडम हो रही। आए मैं के करूं मेरे बेबे, छोरा तो न्यू कहेगा, पड़ी रह बुढ़िया, इब तेरी ना चलती, तेरी हवा गई। आए मैं के करूं, इसी पुड़िया मन्ने भी दवा दे, मेरी बहू सुधर जाए। बात सुन ले। देख, मैंने कती लील हो रहा सै। मेरी बेबे, बात सुनी, तू है ना, वे कितना भी गलत करे, हैं। अपने मुंह में न्यू ला ले, पाणी ले रही है। हैं। और जितना तेरे पर बने वो काम कर ले। ठीक है, एक दिन तेरी बहू की छोरे की आत्मा न्यू कहेगी, हाँ, अक हम गलत हैं, अर दे म्हारी माँ की हिम्मत भी नहीं, अर फिर भी लाग रही सै। अर म्हारे तै कदे कुछ मुंह तै भूंडी मत कह। ठीक सै बेबे, घर में सुरग आ जाए, मेरे मत न्यू आ सै बेबे, और अपनी बीती कह सके आदमी। बेबे, आत्मा दुख सै, जब बहू कती न्यू लाली लिपस्टिक के न्यू ल्यावै ना झोले भर भर के, और बेबे किते चाउमीन, किते बर्गर खाते खाना तो डांगरां आगे फेंक दे आए के बिना कमाई की थी। बता, तेरा देवर जाए पाछे मेरा तो सब कुछ लुट गया सुदेश। ए बेबे बावली, या आड़े तो तू मार खा रही सै। यार, न्यू मत करा, बस। ए, आड़े मार खा रही सै, न्यू जले मत ना, और न्यू कहे बेटी, तू भी खा अर मन्ने भी खवा। खवा। तू बहू ने धमका देती होगी, हमने कदे ये खाए नहीं, न्यू सर, न्यू सर, फिर के कहें, तमने कुछ देख ना राख्या। वे बेबे कड़वी हो जा सैं। अर बेबे बात सुन ले, परसों वेली आया, छोरा गोलगप्पे खाए जितने खाए और बेड में धर दिए, मेरे तो दे दे, मेरे पेट में गल जाए। ए बेड में सड़े जा, पर बुड्ढी लुगाई तो नहीं देवे सुदेश। ना बेबे, या गलत बात है, देख, या गलत बात सै जीजी। ए बेबे, छोरा भी न्यू करे है ना, फेर कत्ती माड़ी बात सै, फेर तो बेबे वाए बात सै, माँ का गुजारा ही कोन्या। बेबे, वा बात सै, मरया कित जाता ना, बेबे, ये सांस तो जब वो काटेगा, जब लिकड़ेंगे। बताऊं बेबे, इसका तारी का नाम विश्राम है। हाँ। राम के नाम में ध्यान दे ले, यो ए सद्बुद्धि देगा तेरे बालकां ने। किसे आगे रोए तो कोई फायदा नहीं जी, कोई सहारा नहीं लाओ लाडो। जो तू कह ना, हाँ, वो ए करूंगी, राम के ना लूंगी, हाँ। मुंह में पाणी ले लिया, नहीं मैं रखूंगी, नहीं बोलूंगी। एक बात बताऊं रे, हाँ। वे बेशक तन दुश्मन सोचते हों, हाँ। तू न्यू सोच, बहू में भी भगवान है, छोरे में भी भगवान है। हाँ। मैं इनका करूँ ना, मैं भगवान का करूँ। तेरे मन में शांति मिलेगी, उनमें सद्बुद्धि नहीं आ जा तो मन्ने कह ए बेबे, ठीक सै। ए बेबे। मशीन में भी जब दूजा सड़कते। हम थे नदिया पर, ट्यूबवेलां तले, मेरा मेरा का शांत आई लेके जाया करते। हाँ बेटी। न्यू कहूँ सूं, मन्ने तो चाय पी थोड़े ही झाड़ू काढ के आई सूं, तन्ने ये लत्ते भी धो दिए इतनी बार में। इब न्यू बता, तेरी काम करण की उम्र थोड़ी सै, तो तेरी बैठ के खाण की सै, मैं आपने कर ल्यूंगी। ये मेरी माया, मेरा के घाटा सै, चाल सै इतना कर ल्यूंगी, तो सारी उम्र तू ए ना करेगी, बावली। बुढ़ापे में ठीक कोन्या, इब ठीक है, मैं अपने आप कर लिया करूंगी। तू सुथरी कोन लागदी, तू अपने बैठ के खाया कर। आई बेटी, तू इतनी सोचे सै। और? मेरे तो न्यू सपने भी नहीं थे अक मेरी बेटी मेरा इतना काम छुटवा देगी, इतनी मेरे लेवा के भाई मेरा हाथ मां तक मैं करूंगी। ना बेटी, पर मेरे तो अपने आप विचार गलत थे। धर दे, मैं सुखा दूंगी। ठीक सै, तू अपने बैठ के ना, अपना इतना जी करे ना, गीगा काढ दिया कर बस। और सारा मैं अपने आप कर ल्यूंगी, ठीक सै? ए बेटी, वाही बात सै, हम तो घणा काम करे सां, के जी लागे सै, सारे जीसियां का है, इब आधा भी काम कोन्या बेटी। और फिर इसने तो मैं करती काली भी ना मानती, तो तू न्यू मान ली सै अक मेरी सासू करे है। ए माँ, इतनी बैठ के खाण की उम्र सै, राम के नाम लिया कर इब, ठीक सै? चोखा। क्यों तू बढ़ जा, मैं कर ले, धो ले, सुखा ले। हाँ, ये मेरे तो घर में सरग आ गया। मेरे तो सपने भी नहीं थे, मेरे छोरे की बहू न्यू हाथ मां तै काम खोस लेगी। अरे न्यू कह देगी, "ए माँ, तेरे बैठ के खाण के दिन सैं।" तो वाही बात सै बेबे, मेरा भी दिमाग गरम रहवै था, कदे घर में ना शांति तै बहू तै बोली, ना कदे आदमी तै बोली, ना छोरे तै बोली। वाही बात सै बेबे, जो दिमाग खराब रखेगा, उन दूसरे भी इसे बोलेंगे। सुबह सुबह है ना, पौधां में पाणी दे पाछे भी न्यारी खुशी मिले है। सब ने एक एक पौधा तो जरूर लगाणा चाहिए, जिसतै ऑक्सीजन मिले जा। अरे ल्या, पहले सुदेश धोरै फोन कर ल्यूं, बूझ ल्यूं राजी खुशी की, उसकी बहू की बणै है कि ना बणती। अर तले गया तो वा भागवान कति कान के सारा आके बैठ जाएगी, न्यू सुणे जाएगी, भाण भाई के बतलावे हैं। आड़े करके जब चालूंगा। घंटी तो जा सै। हेलो। राम राम बेबे। अरे राम राम भाई, राम राम। ठीक। अरे कई दिन में फोन मिलाया। आए, मैं न्यू सोचूं था, मका ले लिया हूँ। या तेरी भाभी मान नहीं रही, अक लिया सुदेश ने लिया, हांड जाएगी दो चार दिन। ना रे बावळे भाई, मैं कोन्या आऊँ, मेरी बहू का जी कोन लागे मेरे बिना, ना मेरा लागे भाई उड़े। आए, न्यू क्यूकर बोली तू? तो उस दिन न्यू कह थी, भाई कति काम नहीं करती, देख कर राजी नहीं। ना रे भाई, जमा मैं नहीं खुश हूँ, लक्ष्मी है सै रे। अच्छा। जो काम करूँ ना, आत्मा से खुश रहे है। अच्छा ही। इसकी कोई हद नहीं मेरी बहू मेरी। खुश हो तो इब तुम सासू बहू हैं। हाँ, जमा खुश हूँ भाई, रोज जी कोन लागे भाई, कहीं जी ना लागे बहू का मेरे बिना। चलो बे, मैं तो न्यू ए चाहूँ था, अक थारा घर ना बिगड़े। और सुन ले बात मेरी बेबे, मैं के माणसां ने पढ़ जाणू हूँ, मैं तो इंसान हूँ, भगवान कोन्या। मन्ने तो बेऊ तुक्का मारया था, तेरी बहू भगवान सै, लक्ष्मी सै। अर ते बेबे, वा बात सै, मेरा तुक्का पार हो गया, थारा घर बस गया, हैं? हाँ। ए भाई, वा बात सै, उस टाइम पे तेरे मुंह पर सरस्वती बैठी थी, जमा वो दिन का म्हारे घर में सुरख सै भाई, शांति है। चलो बे, वा बात सै, जो सा टाइम बीत जा वो है बढ़िया। ठीक है ना? अर बे अपना सुथरी तरिया रहियो, अर जब टाइम लागे ना, बहू ने गेल्या लेके आ जाइए। ठीक है भाई, और सोच ना करिए म्हारी। ना भाई, ना। ना चिंता का ये, जब बताए मैं मका ल्या कर ल्यूं, बेबे धोरै बूझ ल्यूं, और टाइम होगा तो मैं ले आऊंगा। ना, ना भाई, कति बढ़िया, सुथरी सारे कुणबे की बढ़िया बणै है, कोई क्लेश नहीं, जमा सुरग है। चलो ठीक सै बेबे, टाइम लागे जब आ जाइए बे। राम राम भाई, आ जाएंगे भाई, इधर ठीक हो जा, टाइम लागे रे, तू आ जाए सीधा लेकर। ठीक सै बे, मैं आ जाऊंगा, मन्ने तो आना अपने फर्ज निभाणी है। सही बात है, सही बात। ठीक सै बे, राम राम बे। आई, अरे देख, मन्ने तो वे तुक्का मारया था, हैं? पर वा बात सै, मेरी बेबे है ना, बहू ने समझ नहीं पा रही थी। अर छोटी छोटी बातां पे घर उजड़ जाया करे। इब वा बात सै, वा नादान थी, न्यू सोचती अक सासू ए कर लेगी, सासू ए। बेबे न्यू मरोड़ में आगी, छोरा ब्याह दिया, बहू ए करेगी। बेबे, वा बात सै अक सोच समझ का कदम टेकणा चाहिए। अर इंसान नै इंसान समझेगा ना, जब पार पड़ेगी। अर किसे नै साची ए कही है, जो भाइयां की भाण मानेगी, वो भाण की कदे हीणी नहीं होया करती, वा भाण सदा ही ऊंचे रहा करे। ले, जा हूँ नीचे, ये तो मेरा जी राजी हो गया। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बच्चल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां नै राम राम जी। हमने जो नाटक बणाया सै, तुमने देख लिया होगा भाई, इसमें बड्डे नै गलती कर राखी है। वाए बात सै, बड्डा गलत कर किले नै उतर जाओगी। अर इज्जत दे के इज्जत ली जावे है। घर किले नै बड्डा ही सुधार दिया करे, बड्डा ही बिगाड़ दिया करे। भाई, बालक तो वाए बात सै, नादान बुद्धि होवे, और दो बार के भी न्यू कदे नादान था यो तो। अर बड्डा सींगां के तेल ला लेगा, वो घर में कदे भी शांति नहीं आवेगी। अर पड़ोस की बात लोगां की तो सुणनी ही नहीं चाहिए। अक भाई, तू बत्ती करे, बहू कम करे है। भाई, अपने घर में शांति किस तरह रहेगी, वो सोचना चाहिए। जिस तरिया बालक तो बालकां की तरिया रहेंगे, बड्डे इज्जत देवेंगे ना, बालक अपने आप समझ जाएंगे। छोटे की मरोड़ चाल सके, लेकिन बड्डे की नहीं चाल सकती। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो कैसा लगे।